रायगढ़ जिला के अंतर्गत बरमकेला के बात करबो। ग्राम पंचायत मन म निर्माण अउ विकास कार्य ल गति देहे अउ पुराना अधूरा कार्य मन के समस्या जल्दी से दूर करे अउ ओला जल्दी से पूरा करे बर बरमकेला जनपद पंचायत के सभा कक्ष म जिला पंचायत के अतिरिक्त मुख्य कार्यपालन अधिकारी ह सरपंच सचिव मन के बैठक लेके समीक्षा करिस। बरमकेला म समीक्षा म लंबित कार्य मन ल, खास करके पिछला कार्यकाल के अधूरा काम मन ल जल्द से जल्द पूरा करे के निर्देश दिहिस। ए संबंध म कहीं जमीन विवाद अउ कहीं कम जादा भुगतान होए ले काम अधूरा होए के बात आघू आइस, जेकर हल करे बर आवश्यक दिशा निर्देश अधिकारी मन ल दिहिस। अतिरिक्त मुख्य कार्यपालन अधिकारी बी.बी. तिग्गा ह बताइस के बरमकेला म बहुत पुराना काम ल लेके बड़का कुछ समस्या नइ हे। अधिकतर छोटे-मोटे कारण ले काम मन रुके हे। संगे संग ओहर सरकार के अन्य योजना मन म गति लाए बर पंचायतवार समीक्षा घलोक करिस। बहुत तो अभी जो समीक्षा कर रहा था, अधिकांश विधायक मद के काम लंबित है और छोटे-छोटे काम, इसलिए हम लोग का सूची लंबा लग रहा है। तो मैंने अभी सचिव लोगों को और नए सरपंच आए, उनको भी बता दिया है कि एक हफ्ता अगर ईमानदारी से उसमें क्लियर कर लें तो पूरा हो जाएगा। सिर्फ माननीय विधायक जोन क्षेत्र का ही काम है, जो छोटा-छोटा काम है और ज़्यादा लंबा सूची नहीं। समीक्षा के बाद सरपंच संघ के अध्यक्ष अउ सरपंच मन बताइन के कोनो बड़का समस्या नइ हे, जेन भी हावय ओकर बारे म बैठक म सार्थक गोठ बात होइस। नए पुराने काम के कार्य की समीक्षा की गई है, जो काम पेंडिंग है, तो जल्दी पूरा कराने की कहा गया है। त्रिस्तरीय पंचायत चुनाव के बाद मनरेगा के काम ल छोड़ के बाकी विकास के काम मन म कुछ खास काम नइ हो पाइस हे, जेला लेके ए बैठक म जोर देहे गइस, जेकर परिणाम ह आघू देखे बर मिलही। रायगढ़ के बरमकेला ले मोहन नायक के रिपोर्ट।